ਅਬੋਹਰ ਦੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਵਾਰਡਾਂ ਦਾ ਦੌਰਾ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦਿਆਂ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਰਦਾਰ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਨਾਲ ਕੋਈ ਸਾਂਝ ਨਹੀਂ ਰੱਖੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਭਗਵਾਂ ਪਾਰਟੀ ਨੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਤਿੰਨ ਖੇਤੀਬਾੜੀ ਕਾਨੂੰਨਾਂ ਬਾਰੇ ਹਨੇਰੇ 'ਚ ਰੱਖਿਆ ਅਤੇ ਆਪਣੇ ਪਹਿਲੇ ਗੱਠਜੋੜ ਸਾਥੀ ਦੀ ਸਲਾਹ ਲਏ ਬਗੈਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾਸ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਝੂਠਾ ਪ੍ਰਚਾਰ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਸਾਬਕਾ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਹਰਸਿਮਰਤ ਕੌਰ ਬਾਦਲ ਨੇ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਵਜੋਂ ਖੇਤੀਬਾੜੀ ਕਾਨੂੰਨਾਂ ਤੇ ਦਸਤਖਤ ਕੀਤੇ ਨੇ। ਸਰਦਾਰ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਨੇ ਹੋਰ ਕੀ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਵੀ ਸੁਣੋ। ਮੈਂ ਹੋਰ ਹਲਕਾ ਜਿਹੜਾ ਜਾਖੜ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਜਿੱਥੋਂ ਜਾਖੜ ਪਰਿਵਾਰ ਲਗਾਤਾਰ 25-30 ਸਾਲ ਤੋਂ 40 ਸਾਲ ਤੋਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਲੜ ਰਹੇ ਉਸ ਹਲਕੇ 'ਚ ਉਹ ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਅੱਜ ਮੈਂ ਤਕਰੀਬਨ 10 ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਮੈਂ ਮੀਟਿੰਗ ਕਰਕੇ ਜਨਤਾ ਨੂੰ ਮਿਲਿਆ, ਵਰਕਰ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਅਤੇ ਹਾਲਾਤ ਦੇਖੀ ਹੈ। ਮੈਂ ਕਹਿ ਸਕਦਾ ਪੰਜਾਬ 'ਚ ਜੇ ਕਿਸੇ ਸ਼ਹਿਰ ਦਾ ਸਭ ਤੋਂ ਮਾੜਾ ਹਾਲ ਹੈ ਜਿੱਥੇ ਲੋਕ ਸਹੀ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਕਿ ਨਰਕ 'ਚ ਰਹਿ ਰਹੇ ਆ ਅਤੇ ਉਹ ਹੋਰ ਹਲਕਾ ਹੈ। ਅਫਸੋਸ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਹੈ ਕਿ ਅਬੋਹਰ ਹਲਕੇ ਦੀ ਨੁਮਾਇੰਦਗੀ ਜਾਖੜ ਕਰਦਾ ਹੋਏ ਜਿਸ ਪਰਿਵਾਰ ਲਗਾਤਾਰ ਯੂਨੀਅਨ ਮਿਨਿਸਟਰ ਰਹੇ ਹਨ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਮਿਨਿਸਟਰ ਰਹੇ ਹਨ, ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਉਹ ਪ੍ਰਧਾਨ ਹੈ, ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ। ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸੀਐਮ ਤੋਂ ਨੰਬਰ 2। ਜੇ ਨੰਬਰ 2 ਇਨਸਾਨ ਸਰਕਾਰ 'ਚ ਹੋਏ ਤੇ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਮਾੜਾ ਹਾਲ ਹੋਏ, ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਸ਼ਹਿਰ ਤੁਰ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਮਤਲਬ ਘਰੋਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਇੰਨੀ ਸੈਨੀਟੇਸ਼ਨ ਦਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ, ਲੋਕੀ ਦੁਖੀ ਹੈ। ਤੇ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮੈਂ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਗਿਆ, ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦਹਿਸ਼ਤ ਦਾ ਮਾਹੌਲ ਜਾਖੜ ਪਰਿਵਾਰ ਤੇ ਉਹਦੇ ਗੁੰਡਿਆਂ ਨੇ ਕੀਤਾ। ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਜਾਖੜ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਨਹੀਂ ਭੁਗਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਝੂਠੇ ਕੇਸ ਬਣਾਏ ਜਾਂਦੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੰਗ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੇਲ੍ਹਾਂ 'ਚ ਜਾਇਆ ਜਾਂਦਾ। ਇੱਕ ਹੁਣੀ ਦਾਨੇ ਵਾਲਾ ਪਿੰਡ ਹੈ, ਅੱਜ ਮੈਂ ਉਹੀ ਉੱਥੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਿਹੜਾ ਮੈਂ ਮੀਡੀਆ ਦੇ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਉਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਓ, ਹੈਂਡੀਕੈਪਟ ਹੈ, ਆਪ ਤੁਰ ਨਹੀਂ ਸਕਦਾ, ਹੈਂਡੀਕੈਪਟ ਹੈ, ਉਹਦੇ 2 ਮਾਈਨਰ ਬੱਚੇ ਹੈ ਤੇ ਉਸ ਇਨਸਾਨ ਤੇ ਤੁਸੀਂ 302 ਦਾ ਪਰਚਾ ਦੇ ਦਿਓ, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਆਪ ਉੱਠ ਕੇ ਬਾਹਰ ਖੜਾ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈਂਡੀਕੈਪ ਨੂੰ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਜਿਹੜਾ ਉਹਨੇ ਜਾਖੜ ਦੇ ਉਲਟ ਉਹਨੇ ਬਿਆਨ ਦਿੱਤੇ ਤੇ ਕੰਮ ਕੀਤਾ, ਉਹਨੂੰ ਵੋਟ ਨਹੀਂ ਪਾਈ, ਇਸ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਅੰਦਰ ਕਰਦੇ। ਮੈਂ ਜਾਖੜ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਨਾ ਪੈਣਾ, ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਝੂਠੇ ਕੇਸ ਬਣਾਏ ਆ ਲੋਕਾਂ ਤੇ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਮਿਲੂਗਾ ਜਦੋਂ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੀ ਸਰਕਾਰ ਆਏ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਕੰਮ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਔਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਝੂਠਾ ਕੇਸ ਕੀਤਾ ਉਹ ਜਿਹੜੇ ਕੇਸ ਵਾਪਸ ਲਿੱਤੇ ਜਾਣਗੇ, ਤੇ ਦੂਜੀ ਗੱਲ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕੇਸ ਕਰਾਇਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅੰਦਰ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਝੂਠਾ ਕੇਸ ਕਰਨਾ ਵੀ ਗੁਨਾਹ ਹੈ ਤੇ ਜਾਖੜ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਬਚ ਕੇ ਨਹੀਂ ਭੱਜ ਸਕਦੇ। ਜਿੰਨਾ ਜ਼ੁਲਮ ਕੀਤਾ ਹੈ ਆਹ ਹੁਣ ਤੁਹਾਡਾ ਅੰਤ ਆ ਗਿਆ ਹੈ, ਇਹ ਤੁਸੀਂ ਲਗਾਤਾਰ ਦੇਖਿਆ ਤੁਹਾਡੀ ਹਾਲਾਤ ਕੀ ਹੈ, ਅਸੈਂਬਲੀ 'ਚ ਵੀ ਤੁਸੀਂ ਹਾਰੇ, ਉਹਦੇ ਬਾਅਦ ਪਾਰਲੀਮੈਂਟ 'ਚ ਵੀ ਹਾਰੇ, ਤੇ ਜੈ ਜੀਆਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਨੀਅਤ ਤੇ ਕਰਤੂਤਾਂ ਹੁਣ ਪੂਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੰਡ ਨਹੀਂ ਦੇਣਾ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਬੋਹਰ ਇਲਾਕੇ ਤੇ ਇੱਥੇ ਇਲਾਕੇ ਨੇ ਵੰਡ ਨਹੀਂ ਦੇਣਾ। ਸੋ ਮੈਂ ਐਲਾਨ ਕਰਨਾ ਕਿ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਮਿਊਨਸਪਲ ਕਮੇਟੀ ਦੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਮੈਨੂੰ ਜਲਦੀ ਆ ਰਹੇ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਅਖਬਾਰਾਂ 'ਚ ਖਬਰਾਂ ਤਕਰੀਬਨ 15 ਫਰਵਰੀ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਵੋਟਾਂ ਪੈਣਗੀਆਂ, ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰਾਂ 'ਚ ਸਾਰੀਆਂ ਮੰਡੀਆਂ 'ਚ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਆਪਣੇ ਸਿੰਬਲ ਤੇ ਲੜੇਗੀ ਤੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਕਿ ਅਬੋਹਰ ਅੱਜ ਮੈਂ ਅਬੋਹਰ ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਹੈ, ਅਬੋਹਰ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਾਰਡਾਂ 'ਚ ਸਾਡੇ ਸਾਰੇ ਉਮੀਦਵਾਰ ਤਿਆਰ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਬੀਜੇਪੀ ਦਾ ਹਲਕਾ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਸੀ ਅੱਜ ਹਰ ਵਾਰਡ ਵਿੱਚ 3-3, 4-4 ਸਾਡੇ ਉਮੀਦਵਾਰ ਤਿਆਰ ਹੈ ਜਿਹੜੇ ਲੜਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੈ, ਵਰਕਰਾਂ 'ਚ ਬੜਾ ਜੋਸ਼ ਹੈ ਤੇ ਸਾਰੇ ਮਾਹੌਲ ਵਧੀਆ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਗਰੰਟੀ ਦਿੰਦਾ ਅਬੋਹਰ ਸ਼ਹਿਰ ਦੀ, ਤੇ ਮੈਂ ਅੱਜ ਹੀ ਗਰੰਟੀ ਦਿੰਦਾ ਕਿ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਮਾਰਜਨ ਤੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਜਿੱਤੂਗਾ ਤੇ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਸਫਾਇਆ ਹੋਣਾ, ਕੋਈ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ। ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਕਿ ਜਿਸ ਵੱਡੀ ਪੱਧਰ ਤੇ ਸਾਨੂੰ ਸਮਰਥਨ ਮਿਲ ਰਿਹਾ, ਅਸੀਂ ਇੱਥੋਂ ਪਹਿਲੇ 5 ਸੀਟਾਂ ਤੇ ਲੜਦੇ ਸੀ, ਅੱਜ 50 ਤੇ ਲੜਾਂਗੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ ਨਾਲ ਜਿੱਤਾਂਗੇ, ਸੋ ਸਾਨੂੰ ਫਾਇਦਾ ਹੀ ਹੈ। ਕਾਮ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਕਾਮ ਜੋ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਕੇ ਕਾਮ ਤੋ ਤਭੀ ਹੋ ਸਕਤੇ ਹੈ ਜੋ ਆਪਕੇ ਪਾਸ ਸ਼ਕਤੀ ਹੋ, ਔਰ ਗੋਦ ਮੈਨੇ ਉਸੀ ਦਿਨ ਲੈ ਲਿਆ ਥਾ, ਔਰ ਜਿੰਨੇ ਹਮਾਰੇ ਲੋਕੋ ਕੇ ਧੱਕੇ ਹੋਏ ਮੈਂ ਉਨਕੋ ਲਗਾਤਾਰ ਮੇਰੇ ਪਾਸ ਆਤੇ ਹੈ, ਉਨਕੋ ਮੈਂ ਬਚਾਤਾ ਹੂੰ, ਔਰ ਮੈਂ ਇਤਨਾ ਕਹਿ ਦੇਤਾ ਹੂੰ, ਕਹਿਣਾ ਚਾਹਤਾ ਹੂੰ ਕਿ ਜਦੋਂ ਸਰਕਾਰ ਬਣ ਗਈ
एक साल डेढ़ साल के अंदर अबोहर पछाण नहीं सकोगे इन्ना वधिया बना के दोगे करके दिखावांगे कि जे असी डेढ़ साल च कम कर सकते हैं जाखड़ परिवार ने 50 साल जिवें धोखा दिता है जनता सामने आ जाऊगा। नगर कौंसल चोणां तां असी कल्ले लड़ रहे ते अगे विधानसभा दा हले ओपन है डिस्कशन देखांगे किवें की माहौल बनदा है बीएसपी नाल अलायंस दी चर्चा हले मैं कहना किसे बिना भी हले ओपन है एक्सेप्ट कांग्रेस आम आदमी पार्टी ते बीजेपी। बादल साहब अगर कानून वापस ले लिए जाते हैं तो क्या बीजेपी से भी संभावना खुली? बिल्कुल नहीं क्योंकि उन्होंने साडे पिट ते छुरा मारिया साडे नाल बहुत वड्डा धोखा दिता है साडे जिहड़े असीं अलायंस पार्टनर सब तो पुराने अलायंस पार्टनर है साडे तो पुराने अलायंस पार्टनर नूं धोखा दे के सानू बगैर पुछे आ कानून बनाए कोई मर्जी लड़ ले अज पहली बार नहीं कांग्रेस ने पिछले 100 साल हो गए एसजीपीसी नूं पूरे 100 साल 100 साल लगातार कई कौम दे गदार आए है लड़ना कोशिश कीती है पर पंथ ने उन्होंने नकारिया फर्क तो पिया क्योंकि जिहड़ियां कमियां जिहड़ी लुट कांग्रेस की सरकार ने मचाई है वह मीडिया ने भी उन्होंने हुण मीडिया का सारे का डायरेक्शन हुण किसानी मुद्दे हो गए पर जिन्ना बुरा हाल अज पंजाब दा है सब तो वड्डा लिकर माफिया अज कांग्रेसी एमएलए है सरेआम लुट्टी जांदे करोड़ां रुपये कमाई जांदे है रेता माफिया सारे तुसीं जाके देख लो ए जमीन पटती है जिवें इत्थे कोई मतलब दा कोई ट्यूबवैल लाउणा होए एडी एडी डूंगी जमीना पटती है इन्होंने आ जिहड़ा इन्हां दा जिहड़ा हैगा जिहड़ा ड्रग्स है अज देखो किन्नी ड्रग्स फैल गई है क्यों क्योंकि जिहड़े ड्रग बेचण वाले आ उन्हां नूं महीना कर लिया एमएलए ने मंत्री जिहड़े एमएलए जिहड़ी पार्टी ड्रग माफिया तो महीना लए वह की सोच सकती है। मैं उही कहना चाहुंदा है कि तुसीं देखो बल्लूआण हल्के मैं भी गया सी उदों मैं सारे गया सी 400 कीता सी उदों मैनूं देख के भज के कांग्रेस ने अपने मिनिस्टर भेजे पर एक रुपया नहीं आया पंजाब च पिछले 4 सालां जिथे भी खराबा होया है एक जगह मुआवजा नहीं मिलिया साहब प्रकाश सिंह जी बादल दे राज विच 5 सालां च घट्टो घट्ट 2-2.5 हजार करोड़ रुपया असीं मुआवजा दिता है किसानां नूं जदों कोई प्रॉब्लम आ जांदी नाल दा दिंदे सी इत्थे परवाह नहीं सुत्ते पए। इंडिया दी सब तो वधिया कंपनी शाहपुर जी पॉलिन जी उहनूं असीं टेंडर दे के एक बहुत वड्डे पद्धर ते मतलब 150-200 करोड़ दे प्रोजेक्ट शुरू कीते तेजी नाल काम शुरू होए जिस दिन सरकार आई जाखड़ साहब नूं तो चाहिदा सी कि उह तेजी नाल लगातार रखणे क्योंकि उहनां कोल पावर सी पर बंद कराते जे उह अज चलदे हुंदे अज शहर बहुत खूबसूरत होना सी पर मैनूं पूरी आस है कि जदों साडी सरकार आई सी फिर तो शुरू करा के मुकम्मल करके देवांगे। की मुद्दे रहणगे आपणे डिवेलपमेंट दो मुद्दे आ एक जिहड़ी बदमाशी तो खड़ा छड़ाउणा जाखण की बदमाशी तो खड़ा छड़ाउणा ते डिवेलपमेंट यार जिथे भी जाना तुसीं कैनेडा ही पुछ लैणे मैनूं मैं थोड़े ते दसदा तुसीं जे करोगे तो हुण ही लड़ाउण लग्गे सारे मैं तुहानूं अज दस्सां मैं चैलेंज करदा किसे नूं बीजेपी नूं क्योंकि उन्हें सरकार है या कैप्टन नूं एक दस्तखत दिखा देने आ झूठ तां पलंदा है आ जाण के घबराए बैठे है पैरां थल्लों नूं जमीन खिसकी है लोकी उन्हां नूं कांग्रेस नूं नफरत करदे है ते हुण ड्रामा करी जांदे है जिन्ना मर्जी ड्रामा कर लैण 6 महीने रह गए ड्रामे दे लोक पंजाब दी जनता ने हिसाब पुछना कैप्टन तों जिहड़े झूठियां सौं खा के जिहड़ा बंदा झूठियां अपने परमात्मा दी झूठी सौं खा सकदा है ओह किसे नूं वफा नहीं करदा ਉਹ ਤੋਂ ਵੱਡਾ ਧੋਖੇਬਾਜ਼ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਜਿਹੜਾ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਝੂਠੀ ਸੌ ਖਾਂਦਾ ਪਰ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ ਜਿਸ ਜਿਹੜੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਕਾਂਗਰਸ ਦੀਆਂ ਨੇ ਰਹਿਣਾ ਨਹੀਂ ਹੈ ਫਿਰ ਬੀਜੇਪੀ ਨਾਲ ਜੀ ਕੀ ਮੁਕਾਬਲਾ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਜਿਹੜਾ ਹਾਲਾਤ ਇਹ ਜੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਨਤਾ ਨੂੰ ਚੁਣਨਾ ਪੈਣਾ ਹੈ ਕੀ ਉਹ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਨਤਾ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਅਮਨ ਸ਼ਾਂਤੀ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਭਾਈਚਾਰੇ ਸਾਂਝ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਇਗਜ਼ਾਮਪਲ ਹੈ ਭਾਈਚਾਰਕ ਸਾਂਝ ਤੇ ਅਮਨ ਸ਼ਾਂਤੀ ਦਾ ਸਾਹਿਬ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਸਿੰਘ ਜੀ ਬਾਦਲ ਦੀ ਅਗਵਾਈ ਥੱਲੇ ਸਰਕਾਰ ਜਿੰਨੇ ਸਾਲ ਰਹੀ ਸਾਰੇ ਧਰਮਾਂ ਦਾ ਸਤਿਕਾਰ ਸਾਰੇ ਭਾਈਚਾਰੇ ਐਂ ਸੋਚਦੇ ਸੀ ਕਿ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਕੋਈ ਵਿਤਕਰਾ ਨਹੀਂ ਸੀ ਆਈ ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਿੱਖਿਆ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ ਤਰੱਕੀ ਤਾਂ ਕਰੂਗਾ ਜੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਭਾਈਚਾਰਕ ਸਾਂਝ ਤੇ ਅਮਨ ਸ਼ਾਂਤੀ ਸੋ ਉਹੀ ਅਸੀਂ ਬਾਦਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਜਿਹੜੀ ਇੱਛਾ ਤੇ ਸੁਪਨੇ ਹੈ ਅਸੀਂ ਪੂਰੇ ਕਰਨੇ ਆ ਨਾਲੇ ਸਾਡੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਸਾਡਾ ਮੁੱਖ ਏਜੰਡਾ ਹੈ
अज जो हालात डिवेलपमेंट की बादल साहब की सरकार के दौरान जिवें सड़कां बनियां जिवें एयरपोर्ट आए जिवें शहरां दी डिवेलपमेंट हुई जिवें असी हर गरीब नूं सहूलतां मिलियां किसान नूं सहूलतां मिलियां ओह दिन ते अज दा देख लो चार साल हो गए गड्डी रुकी नूं चार साल हो गए मुख्यमंत्री दे दर्शन कीते नूं जिहड़ा एडा निकम्मा मुख्यमंत्री होए जिहड़े पंजाब दे जनता नूं मिले नाल झूठियां सौं खा के धोखा दे के सरकार बनाए तुसीं कहिंदे हुण जनता नूं वोट पाऊगी ते और खास करके उन्हां दे उस मुख्यमंत्री दे जिहड़े एमएलए है जाखड़ वर्गे ते हलका इंचार्ज जिन्हां ने झूठे परचे जनता दे कीते होण कि जनता माफ करूगी जनता तुसीं देखियो कांग्रेस दीआं 10 सीटां तों वध नहीं होणियां इक लैंडस्लाइड श्रोमणी अकाली दल दी होणी है श्रोमणी अकाली दल वालों सीएम दा उम्मीदवार केड़ा चेहरा तुसीं या वड्डे पक्ष साडा सीएम दा फैसला पार्टी करदी है पर मेरी दिलों इच्छा है कि बादल साहब नूं मैं एक फिर तो इलेक्शन लड़ावां ते जदों बादल साहब जित के उन्हां नूं मनावां मैं ओह मेरी दिली इच्छा है पर उन्हां दी सेहत डिपेंड सारे कुछ सेहत ते क्योंकि उन्हां दी उम्र हुण 94 हो गई है ते असीं तां मेरे तां मन है पिछली बार भी तुसीं देखिया होणा मेरे तां हुण भी मन है कि अगला इलेक्शन बादल साहब नूं लड़ाईए ते मैं तां कल मैं तुहानूं अज दस्सां सच्ची दस्सां तुहाडे प्रेस मैं हफ्ता पहले ही उन्हां नाल गल कीती हफ्ता पहले उन्हां नाल गल कीती कि तुसीं इलेक्शन जरूर लड़ो हले तो अपनी सेहत की गल करते हैं पर असीं प्रेशर पावांगे जो हमारी पार्टी में ज्वाइन करेगा उसके बाद हम सोचेंगे पहले पार्टी में सारा संघर्षी किसानी संघर्ष नूं फुल सपोर्ट श्रोमणी अकाली दल दी है सारे साडे वर्करां दी ड्यूटी लगी है सारे उत्थे बैठे है उत्थे लंगर दी सेवा डाक्टरी सेवा असीं लगातार कर रहे हां।